गुंजा। हाँ भैया। खुशी रहा। चल जल्दी तैयार हो, तोर बैग रेडी हे नी? बाबू हाँ। तोर रस्ता देखत हे। हाँ भैया। ए दे हाथ पैर धो ले, चाय बनात हों, तहन पी के निकलबो। हाँ, ले ठीक। चल बैठ नोनी, बैग ला मोला दे। मोला ना नोनी, पिछले साल के बहुत याद आथे। ते आए रहे हस, फिर सब कोई घूमे ल गे रहे हन। अउ ते नदी में कैसे फिसल के गिर गे रहेस भैया? अरे वो साले बिट्टू तो हरे, पूरा कपड़ा सुद्धा ढकेल दिस मोला। अउ पूजा अर्चना मन आए त नहीं आए भैया? ओमन तो कब के आ गे हे नोनी, तोही ल देखत रहिथे ओमन तो। गुंजा, तोला समोसा बहुत पसंद हे ना? होटल आने वाला हे, नाश्ता करके जाबो, बहुत बहुत भूख लगा। हाँ भैया, ठीक है। भैया सुन तो, भैया समोसा ला मस्त छोटे छोटे टुकड़ा करके ओमे थोड़ा सा मस्त प्याज डाल देबे, थोड़ा सा ओमे चना डाल देबे अउ थोड़ा सा सेव डाल देबे भैया, मोर बहिनी ल बहुत पसंद हे। भाई, तोला मोर हर पसंद याद रथे ना? त याद कइसे नहीं रही? ते मोर एके झन बहिनी हस, अउ बचपन से हमन इहीच होटल में नाश्ता करे बर आथन, अउ हमन एक दूसरा के पसंद नापसंद नहीं जानबो त काला जानबो? ए तीजा के ना भाई, मोला हर साल इंतजार रथे, कब मोर भाई आही अउ कब मोला अपन मायके जाए के मौका मिलही, एक बार फिर से वो पुराना जिंदगी जिए के मौका मिलही। हाँ गुंजा, जब तोर बिहाव नहीं होय रहिसे, त तीजा के त्योहार समझ नहीं आय। राखी तिहार में राखी बंधवा के खुश रह। अउ जब से तोर बिहाव हे, राखी में तो ते आ नहीं सकस, अउ तीजा में आथस, त खुशी के ठिकाना नहीं रहे। हव भैया, हर साल मोला तीजा लेगे बर आए कर। तुंहर मन के साथ जो थोड़ा सा समय बिताए के मौका मिलथे, उही मोर सौभाग्य हे भैया। तोर भाई जब तक हे बहिनी, तोर तीजा लेगे बर जरूर आही। अउ कुछ खाबे? नहीं भैया, बहुत हो गे, पेट भर गे। चल फिर, बहुत देरी होथे, अब जाबो घर। हाँ। खुशी रह बेटी, खुशी रह। बने बने आहा हो? हाँ बाबू। ले चल बेटी, भीतरी डहर चला। तोर सहेली मन पूछत रहिस बेटी, काली उकर मन से सब झन सन मिल के आ जाबे, अउ काली साड़ी घलोक ले लेबे, तहन परन दिन कोनो डाहन मस्त घूमे ल जाबो, बनी नी? हाँ बाबू। चंदन, ये पैसा ल धर बेटा, काली गुंजा बर साड़ी ले देबे, हाँ? हाँ। सुन ना बहिनी, ये 1000 ला धर, अउ ये दे मोर तरफ से अउ 1000। ते ना कल अपन संगवारी मन संग साड़ी ले बर चल देबे, काबर कि ना कल मोर बहुत जरूरी काम हे एक ठो, ठीक हे? भाई, मोला लुगरा नहीं, मोर भाई के मया अउ बाबू के दुलार चाहिए। मोला पता हे तोर काम धाम अच्छा नहीं चलत, बाबू मोला सब बताथे भाई, अउ नहीं बतातिस तभो मैं जान डरतेंव। मोर बर लुगरा ले बर 2000 निकल गे, अपन बर नवा कपड़ा नहीं ले सकस, फटे कपड़ा पहिन के घूमथस। मोला लुगरा के जरूरत नहीं हे भाई, तुंहर मन के साथ बस वो थोड़ा सा समय जो मोला मिलथे, बस वो समय मोला चाहिए, यही मोर तीजा के लुगरा हे। अरे वाह, लाली लुगरा, लाली लुगरा में ते मस्त दिखत नोनी। हाँ भैया, मोला लाली लुगरा बहुत पसंद हे। त सुन, आरआर प्रोडक्शन में ना एक ठन बहुत ही सुंदर गाना हे, जेकर नाम हे लाली लुगरा। ते नहीं देखे हस ना, त आरआर प्रोडक्शन जाके अभी देख, बहुत सुंदर गाना हे। ते अपन तबीयत के ख्याल रखबे बाबूजी, खाना पीना टाइम से खात रहिबे। जब से आए हंव देखत हंव कमजोर हो गे हस। मोला कथस ओ, मैं त इसने हंव, बड़ दिन में आस ना, तेकर सेती तोला कमजोर दिखत हंव। हाँ, लेकिन ते कहत हस त ख्याल रखहूं भाई। ले आराम से जाबे बेटा, हाँ? ते आथस ना बेटा, त घर बने एकदम रौनक हो जाथे रे, सब झन मिलजुल के रहिथन, बने अच्छा लागथे। अपन बारे में भी थोड़ा सोचे कर भाई। ए ले नया कपड़ा। नहीं, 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 नहीं। रख ना भाई, फटे कपड़ा में मोर भाई अच्छा नहीं दिखे। हेलो। हेलो, चंदन ठाकुर जी बोल रहे हैं? हाँ सर, नमस्ते। जी, मैं सीजीएस प्राइवेट लिमिटेड कंपनी से बोल रहा हूँ। हाँ सर। जी, आपने कुछ दिन पहले एक साड़ी का डिजाइन भेजा था, वो डिजाइन हमारी कंपनी को बहुत पसंद आया, तो कंपनी आपके साथ डील करना चाहती है। क्या आप इसके लिए तैयार हैं? हाँ सर, हाँ। तो हम 10 लाख रुपए का टेंडर देना चाहते हैं। सर, हम लोग 5 लाख रुपए एडवांस कर देते हैं, बाकी काम होने के बाद पूरा पेमेंट आपको कर देंगे। डील अच्छा रहा तो आगे और भी काम करेंगे। ठीक है सर। कोन ला बताओं, कोन ला बताओं? हाँ, गुंजा ल फोन करथों। हेलो। हेलो। हाँ गुंजा। हाँ भैया। सुन ना बहिनी, तोला बहुत बड़े खुशखबरी देना है। मैं ह ना बहुत सारा कंपनी मन ला अलग-अलग डिजाइन भेजत रहेंव ना, फाइनली ना एक कंपनी मोर डिजाइन बहुत पसंद आगे बहिनी। अउ तोला पता है, मोला 10 लाख के टेंडर दे हे, 10 लाख के। ये तो बहुत अच्छा बात है भैया। ते देखबे, अब तोर भाई के ना पूरा जीवन बदल जाही। अब हमर परिवार एकदम सुखी रही बहिनी। हाँ भैया, ठीक है भैया। खुशी रह बेटा, खुशी रह। का होगे चंदन, भारी खुश दिखत हस? हाँ बाबू, बहुत खुशी की बात है। अब हमर दिन बदलने वाला है। एक ठन बहुत बड़े कंपनी के टेंडर पास होगे बाबूजी। अब हमर दिन बदल जाही। अब हमन ला पैसा के लिए काकरो पास हाथ नहीं फैलाए ल पड़े। अरे वाह, बहुत बढ़िया बेटा, हमेशा तरक्की करो, अच्छा खुश रहो। अच्छा ये बता, गुंजा ल बताए? हाँ बाबूजी, सबसे पहले उही ल बताहूँ, काबर कि वो बेचारी हमेशा मोर लिए प्रार्थना करत रहिथे। आओ नीलेश, का हाल चाल जी? हाँ गुरुजी, सब बढ़िया है। आओ बैठो ना। अरे थोड़ा बुखार असन लागत हे, रसरसा, एक आध ठन दवाई दे देना। आओ गुरुजी, चंदन के का हाल चाल है? सुने बहुत बड़े व्यापारी बन गए हैं। सुने दो तीन ठो फैक्ट्री भी खोल रहे हैं। हाँ, चंदन अब बहुत मेहनत करके मुकाम में पहुंचिस हे। बचपन में बहुत गरीबी देखे हे, अब थोड़ा सा बने लागिस। अरे, वो गुंजा ल तीजा लेवाए बर भेजे बर तो भुला गया मैं। मैं जात हूँ नीलेश, ठीक है? हेलो, हाँ, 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 ठीक। अरे चंदन, गुंजा ला? हाँ, हाँ, हाँ बाबू। वो गुंजा ल तीजा लेवाए बर जाना है, त ऑफिस से सीधा चल देबे ओकर घर। बाबूजी, आज तो मोर मीटिंग है। मैं एक काम करता हूँ, गणेश ला भेज देता हूँ तीजा लाए बर। ठीक है बेटा, फिर ते जाए रहिते तो गुंजा ल अच्छा लागतिस। अभी बहुत व्यस्त हूँ बाबू, ले ना गुंजा ही तो बात कर ले। ले ठीक है, भेज देबे धनेश ला। ए दे वो गुंजा, तीजा लेगइया आहे तोर। गुंजा, मैं तोला तीजा लेगे बर आए हूँ। भैया बिजी है, तो मोला भेजे हे। ते तैयार हो, फिर सामान वामान रेडी कर, फिर जाबो। गुंजा, होटल आ गे हे। तोला समोसा बहुत पसंद है ना, नाश्ता करबो का? भाई नइ आइस त का होइस, लेकिन आज भी ओला मोर समोसा खाना याद है। तोला कोन बोलिस भैया मोला समोसा पसंद है? हाँ गुंजा, मैं कार ला लाए बर गे रहेंव ना, तो बाबूजी बताइस कि तोला समोसा बहुत पसंद है करके। नहीं भैया, नहीं खान समोसा, चल घर चल। गुंजा, जा न बेटी, अतेक बेर ले खाना नहीं खा, जा खाना खा ले, 9 बजे हो। भाई आही तहन खाहूँ बाबूजी। त ओकर अगोरा झन कर बेटी, ओकर आए जो एक ठिकाना नहीं हो, 11-12 बज जथे। जा ते खा पी अउ सूत, अब मोरो सूते के बेरा हो गे, मैं जात हूँ। हाँ, त ते सूत जाबे बेटी, हाँ? खा के हाँ। जल्दी। हाँ। हेलो, हाँ, वो जो काम बोले रहेंव, हो गे? अच्छा, वो जो ठाकुर साहब के माल लोडिंग करवाए रहेंव, वो पहुँच गे? अच्छा। हाँ, हाँ, वो जो साहू जी के सामान जो भिजवाना है ना, हाँ, आज के काम तो जैसे भी हो गे, लेकिन कल के लिए जो काम बता के रखे हंव ना, मोर आए बिना वो काम ला करना नहीं। कोई भी सामान एती से ओती होइस ना, तो मोर से बुरा कोई नहीं हो। हाँ गुंजा, कब आए तें? मोला तो बहुत टाइम हो गे भैया। अच्छा, सब बढ़िया? हाँ भैया, सब बढ़िया। चल ठीक है गुंजा, मैं सोए बर जात हूँ, बहुत थक गे हूँ। कल सुबह बात करबो, हैं? खाना लगा देत हूँ भैया, खाना खा ले तहन सोबे। खाना तो मैं बाहर से खा के आ गे हूँ गुंजा, ले कल बात करबो। हाँ भैया। गुंजा, का बना हस बहिनी? जल्दी खाए बर दे, बहुत भूख लगत हे। ठीक है भैया, लात हूँ। जल्दी ला बहिनी। तें खास? नहीं खाओं भैया, बाद में। ए, यही तो बात है ना, सबके ख्याल रखथस लेकिन खुद नहीं खास। ए ले चल खा। ले न भैया, तोला भूख लगत ना, ते खा ना, ले। खा ना, चल। ए। भैया कहाँ है बाबू? चंदन के जब ले काम ह बाढ़े हे बेटी, तब ले वो बहुत बिजी हो गे हे। एक काम कर ना, ते आज अपन सहेली मन से मिल ले, अउ ये चंदन ह 10,000 पैसा दे हे, उकर मन सन जाके लुगरा ल खरीद के ले आ। ये पैसा के का करूं बाबू, रहन दे, मोर सहेली मन से मिल लूं। गुंजा, ये बैग धर के कहाँ जात हस बेटी? दो दिन हो गे बाबू, मोला अच्छा नहीं लगत हे। भाई के पास भी टाइम नहीं है, ओकर से बात नहीं हो पात हे। एक दो दिन अउ रुक जातेस बेटी, तोर भाई बहुत व्यस्त रहिथे वो, तेकरे सेती समय नहीं दे पात। नहीं बाबू, मैं जावत हूँ। अच्छा, त एक काम कर, मैं धनेश ला फोन कर देथंव, वो तोला छोड़ के आ जाही बेटी। नहीं बाबू, मैं बस में चल दूँ। आप जिस व्यक्ति को कॉल हेलो भैया, वो अरे यार, एक काम ला 10 बार बताए लगथे, समझ नहीं आय। भैया के आज जन्मदिन हे, कॉल करों कि नहीं करों? वो दिन तो काट दे रहिस हे। चल छोड़, लगा लेथंव। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह उत्तर नहीं दे रहे हैं। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह उत्तर नहीं दे रहे हैं। भैया ला अचानक का हो गे हे? मोर फोन नइ उठाय, उठाथे त काट देथे। बाबू से बात करे लगही। काकर फोन आत हे? गुंजा के। हेलो। हेलो बाबू। हाँ गुंजा, एती सब बढ़िया बढ़िया बेटा। कुछ समस्या आगे का वो? नहीं बाबू, वो दिन भैया करा फोन करे रहेंव, बात नहीं हो पाइस। ओकर जन्मदिन के दिन भी फोन करे रहेंव, फोन नहीं उठाइस हे। तब से मन अच्छा नहीं लगत हे। हाँ। चंदन, एक मिनट एती आ तो। कइसे चंदन, ते का करत हस? गुंजा ह जब तीजा बखत आय रहिसे, तभो ले बरोबर ढंग से बात नहीं होइस। वो तोला बार-बार कॉल करथे, तभो ले ते ओकर फोन ला नहीं उठास। अउ वो दिन तोर बर्थडे के दिन जब तोला कॉल करे रहिसे कि चल भैया ल मैं बधाई दे देथंव कहिके, त ते ओला कॉल बैक घलोक नहीं कर सकेस। कि आखिर होत का हे? अरे बाबूजी, अभी मैं बहुत व्यस्त हूँ अउ लुगरा ले बर तो 10,000 रुपये दे रहे हूँ अउ तीजा लाए बर कार तो भेजे रहे हूँ ना। अब एक बार फोन का नहीं उठाए हूँ तो बस शिकायत करे लगी। अउ का कर रहा हूँ भाई? बेटा, गुंजा हा तोर तीजा के लुगरा के भूखे नहीं हे, वो तो हमर मन के साथ समय बिताना चाहत हे। तोर संग, मोर संग, अपन सखी सहेली मन संग, अउ यहाँ आके अपन पुराना जिंदगी ल फिर से एक बार जीना चाहत हे। अउ कोन से गुंजा बार-बार हमर घर आथे? एक बार तीजा के तिहार में त आथे ना, वो तो भारी पड़त हे। बाबूजी, हर साल तो तीजा आथे, लेकिन एक साल समय का नहीं दे हंव, मोर से गुनाह होगे का? अउ मोला पता हे कि सब झन तीजा काबर आथे, काबर कि सब ल तीजा में आराम करे के मौका मिलथे, अच्छा-अच्छा लुगरा मिलथे, अउ ये साथ में समय बिताए के बाद सब बकवास हे। मोला पता हे कि समय कितना कीमती हे, अउ वो मन ह तीजा में आके अपन समय बर्बाद करथे, काबर कि ओकर मन पास कुछ काम तो रहे नहीं, नवा लुगरा लेना हे, घूमना फिरना हे, टाइम पास करना हे बस। काबर कि बहिनी मन ल लालच रहिथे अपन भाई के जमीन जायदाद के हिस्सा बांटा के। एकरे सेती तो ओकर मन से तीजा तिहार छूटे नहीं। तीजा ओमन ला रहना हे, लेकिन परेशानी हमन ला उठाए लगथे। कभी लाय ल जा, फिर अमराय ल जा, फिर लुगरा ले, घुमाए ले, ओकर लोग लइका मन ला तको हमन ला संभाल पड़थे। अउ का का कर डरन भाई? ये तोर का होगे चंदन? तोर अपन गुंजा बहिनी बर तो सोच इतना नीच गिर जाही, छी, मैं सोच नहीं सकंव। अब गुंजा का सोचत होही ते हमन ला का पता बाबूजी। अब ओकर भाई पैसा वाला होगे, अउ पैसा ल देख के ना सबके नियत डोल जाथे। तीजा बर 10,000 रुपये दे रहे हंव ना ओला, त ओला लगथे भैया के पास बहुत पैसा हे, एकरे सेती बार-बार बात करे के कोशिश करत, अउ कॉल अटेंड नहीं करत हंव, त तोर कस शिकायत करत हे। तोर सोच ला बदल बेटा चंदन, ते बहुत बड़े गलती करत हस। कोन से 10,000? उही 10,000 ना, जे तीजा के लुगरा लाए बर दे रहेस, वो 10,000 हा आज भी तोर अलमारी में पड़े हुए। बिना तीजा के लुगरा गे हे तोर बहिनी हा घर वापस। तोला याद होही ते वो तीजा म आए रहिसे त के बजे ऑफिस ले आत रहेस, याद हे, सुरता हे? 12 बजे रात कुन आए रहेस ते। ओहा लांघन भूखन तोर अगोरा करत रहिस रात के 12 बजे तक। एकर सेती कि भाई आही त साथ म बइठ के खाबो, एकाध कनक मया के गोठ गोठिया लेबो। लेकिन ते आए भी हस, ते बाहिर ले खाना खा के हस, अउ आते साठ तुरंत अपन कुरिया म चल दे। हवे सुरता? अउ वो बिना खाना खाए लांघन सुतिस हे, हे पता तोला ए बात के? अउ वो बपरी ह बिहनचे कुन बात करही कहिके उठिस, लेकिन ते त काम वाले आदमी हस भाई, भारी बिजी रहिथस। ओकर उठेच के पहिली निकल गेस ऑफिस। हवे सुरता ए सब बात? तोर ऑफिस जाए के बाद तोर बहिनी गुंजा वो सीढ़िया म बइठ के रोवत रहिस। अउ ये तोर बदनसीब बाप ह वो रोवत देखत रहिस, कुछ नहीं कर सकिस। अउ अतका होए के बावजूद भी मैं तोला कुछ नहीं बोले हंव। मोला लागिस के काम में ते वाकई में व्यस्त होबे कर, लेकिन नहीं, ओ दिन के बाद भी तेहा गुंजा से हाँ ना के अलावा अउ कुछ बात नहीं करे। जब गुंजा तीजा से वापस गिस ना, तब मैं बहुत रोएंव। हमर तीन झन के परिवार में अइसना दुख आ सकथे, मैं कभी सोचे नहीं रहेंव। अउ वो गुंजा ल तोर जमीन जायदाद के लालच होही, ओकर मन करिस तोर से बात करे बर, तोर जन्मदिन में बधाई दे बर। ते वो अभागा भाई हरस, जे अपन बहन के मया अउ ओकर जज्बात ला नहीं समझ सकिस। तोर ये गलती बर तो हो सकथे मैं माफ कर दूं, लेकिन तोर जइसे सोच वाले भाई बर ये दुनिया कोई बहन माफी नहीं दे सकय। काबर कि ते अपन बहन के ही नहीं, बल्कि तीजा के वो पवित्र त्योहार के अपमान करे हस, जेकर हर बहिनी ल इंतजार रहिथे। तोर सोच बहुत घटिया हे चंदन। मोर बेटी गुंजा ला सिर्फ अउ सिर्फ अपन भाई के मया अउ अपन बाप के दुलार के अलावा अउ कुछ नहीं चाहिए। अगर तोर में थोड़ा सा भी शरम होही नहीं चंदन, जा, तुरंत जा अउ ओकर से माफी मांग। भाई, तोला मोर हर पसंद याद रथे ना? त याद कइसे नहीं रही? ते मोर एके झन बहिनी हस, अउ बचपन से हमन इही होटल में नाश्ता करे बर आथन। तोर भाई जब तक हे बहिनी, तोला तीजा लेगे बर जरूर आही। ते खा। नहीं खाओं भैया। ले न भैया, तोला भूख लगत ना, ते खा ना, ले। खा ना, चल। अपन बर नवा कपड़ा नहीं ले सकस, फटे कपड़ा पहिन के घूमथस। रख ना भाई, फटे कपड़ा में मोर भाई अच्छा नहीं दिखे। अरे भैया, आओ ना, आओ अंदर। भैया, आप बैठो, मैं चाय बना के लात हूँ। नहीं बहिनी, चाय वाय मत बना, मोला तोर से बात करना हे। हाँ भैया, का बात हे? मोला माफ कर दे बहिनी, ये पैसा कमाए के चक्कर में मैं भाई बहिनी के मया ल भूल गेंव। मैं इतना बड़े गलती करे हंव ना, जेकर दुनिया में कोई माफी भी नहीं हे। मोला माफ कर दे बहिनी। नहीं भैया, भाई बहन के बीच में ये माफी कहाँ से आही भैया? कुछ समय के लिए मोला भुला गे रहेस, अइसे लगत रहिस भैया, लेकिन ते अब वापस आ गेस ना, अब सब ठीक हो जाही। अब मैं अइसना गलती कभी नहीं करंव बहिनी। अउ सुन ना नोनी, जब से मोला ये गलती के एहसास होए ना, मैं खाना भी नहीं खाऊं। ते एक काम कर, मस्त मोर बर गरम गरम चाय बना, अउ तोर सामान मन ला रेडी कर, मैं तोला तीजा लेगे बर आहूं। हाँ भैया। तीजा के तिहार ही अइसे तिहार हे, जो हम सब परिवार एक साथ शामिल होके मनाथन, अउ हर कोई ला ये तिहार के इंतजार रथे। जय जोहार संगवारी हो, अभी आप मन देखे हमर नवा वीडियो तीजा के लुगरा के पांचवा भाग। ये तीजा के लुगरा सीरीज के पांचवा भाग रहिस हे। बाकी वीडियो की तरह हमन उम्मीद करबो कि यहू वीडियो के आप पूरा आनंद उठाहू अउ कइसे लगिस तेल कमेंट बॉक्स में बताहू। संगवारी हो, हम आप सब ले क्षमा मांगत हन हाथ जोड़ के। हमर चैनल हा लगातार वीडियो नहीं दे पात रहिस हे। कुछ हमर सहयोगी साथी मन के, हमर खुद के निजी व्यक्तिगत जीवन में कुछ परेशानी चलत रहिस, तेकर कारण नहीं लात रहेन। लेकिन आप ला हम वादा करत हन, अब आगे हमर चैनल में लगातार वीडियो आही। समाज ला नया मार्गदर्शन दे कोशिश करत हन, ताकि हमर छत्तीसगढ़ में सुग्घर समाज अउ बढ़िया समाज बने अउ घर घर सब जहान मया बगरे। दीदी हो, आप मन ला तीजा के गाड़ा गाड़ा बधाई। वीडियो बहुत दिन में आत हे, तेकर लिए माफी चाहत हूँ, लेकिन अब ये हमर नया वीडियो ल देखू अउ वीडियो कइसे लगिस हे, तेला देख के बिल्कुल कमेंट बॉक्स में बताहू अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू अउ शेयर करहू।